Bismillahirrahmanirrahim. Students, we are going on to read lesson number 2, unit 2, patriotism. Question answer of second unit. Patriotism हुब्बुल वतनी यानी कि वतन से मोहब्बत करने का जज्बा, ये आपके यूनिट के मीनिंग है. क्वेश्चन नंबर 1, हाउ विल यू डिफाइन पैट्रियोटिज्म? आप हुब्बुल वतनी की तारीफ कैसे करेंगे? Answer of question 1 is patriotism means love for the motherland, devotion to one's country. अब आप और से क्वेश्चन 1 के आंसर को दोबारा देखें. पैट्रियोटिज्म मीन्स, इसका मतलब है लव, मोहब्बत, फॉर द मदरलैंड, अपनी मादरे वतन के लिए मोहब्बत. क्योंकि जो ज़मीन होती है वो एक माँ की तरह होती है. जिस तरह इंसान अपनी माँ से मोहब्बत करता है, उसकी इज़्ज़त करता है, उसके लिए सब कुछ करने को तैयार होता है, इसलिए इसको धरती माँ, वतन, मादरे मिल्लत, मादरे वतन के अल्फाज से ज़मीन को, अपने वतन को पुकारा जाता है. डिवोशन, अकीदत, लगन, वक़फ़ कर देना. टू वंस, ONE और ई के ऊपर आपने अपॉस्ट्रॉफी डाल के फिर एस लिखना है. वंस, किसी एक का, किसी बंदे का. कंट्री, अपने मुल्क के लिए. क्वेश्चन 1 का अब मीनिंग इस तरह से हो गया. हुब्बुल वतनी से मुराद ये है, इसके मायने मादरे वतन से मोहब्बत या किसी शख्स के अपने मुल्क से वफादारी के जज्बात हैं. क्वेश्चन नंबर 2, व्हाट आर द क्वालिटीज़ ऑफ अ पैट्रियट? एक मुहिब्बे वतन की क्या खूबियाँ होती हैं, क्या वस्फ होते हैं, क्या क्वालिटीज़ होती हैं? यानी कि एक मुहिब्बे वतन बंदा कैसा होता है, अपने वतन से किस तरह बिहेव करता है. क्वेश्चन 2 का आंसर है अ पैट्रियट लव्स हिज कंट्री एंड विलिंग टू सैक्रिफाइस व्हेन द नीड अराइजेस. क्वेश्चन 2 को फिर देखें. अ पैट्रियट लव्स हिज कंट्री, एक मुहिब्बे वतन अपने मुल्क से मोहब्बत करता है, एंड विलिंग और राज़ी होता है, रज़ामंद होता है, तैयार होता है, टू सैक्रिफाइस कुर्बान करने के लिए, व्हेन जब, द नीड ज़रूरत, अराइजेस पैदा होती है, जब ज़रूरत पड़ती है. वो है ना कि पाकिस्तानी फ़ौज के जवान हैं हम, हर घड़ी तैयार कामरान हैं हम. माशाल्लाह, अल्लाह हमारी फ़ौज के भी जज्बात बुलंद रखे और हमारे भी जज्बे हुब्बुल वतन को कायम रखे, आमीन. तो क्वेश्चन नंबर 2 का आंसर इस तरह से है कि मुहिब्बे वतन अपने मुल्क से मोहब्बत करता है. जब मुल्क को कोई ज़रूरत पेश आती है तो इसके लिए कुर्बानी देने के लिए हमेशा आमादा रहता है. क्वेश्चन नंबर 3, यूनिट नंबर 2, पैट्रियोटिज्म का तीसरा सवाल है. एज अ सिटीज़न ऑफ पाकिस्तान, व्हाट आर योर ड्यूटीज़ टुवर्ड्स योर कंट्री? पाकिस्तान का सिटीज़न, शहरी, पाकिस्तान का शहरी होने की हैसियत से आपके अपने मुल्क के लिए कौन से फ़राइज़ हैं? ड्यूटीज़, फ़राइज़. टुवर्ड्स का वैसे तो मीनिंग होता है की तरफ, यहाँ आ जाएगा अपने मुल्क के लिए. अब इसका आंसर है एज अ सिटीज़न ऑफ पाकिस्तान we should always be willing to sacrifice our life for the freedom of our country and we should work hard for the progress of our country. क्लास, ये क्वेश्चन दो तरह से हो सकता है. इसमें हम प्लूरल आंसर भी दे सकते हैं वही करके कि हमें पाकिस्तान के शहरी के तौर पे हमें हमेशा अपनी जान कुर्बान करने के लिए तैयार रहना चाहिए और हमें सख्त मेहनत करनी चाहिए अपने वतन के लिए. और इस तरह आप इसको सिंगुलर प्रोनाउन आई में भी कर सकते हैं. मैं दोनों तरह से आपको पढ़ाती हूँ. एज अ सिटीज़न ऑफ पाकिस्तान, एक पाकिस्तानी शहरी होने की हैसियत से, आई शुड ऑलवेज बी विलिंग टू सेक्रीफाइस माई लाइफ फॉर द फ्रीडम ऑफ माई कंट्री. मुझे हमेशा अपने मुल्क की आज़ादी के लिए अपनी जान कुर्बान करने के लिए तैयार रहना चाहिए. विलिंग, राज़ी, रज़ामंद, तैयार. सेक्रीफाइस, कुर्बान. लाइफ, ज़िंदगी. फ्रीडम, आज़ादी. माई कंट्री, यहाँ माई का मतलब अपना होगा. माई का मतलब यहाँ मेरा नहीं होगा, अपना. माई कंट्री, अपने वतन की. एंड आई शुड वर्क हार्ड, और मुझे सख्त मेहनत करनी चाहिए. शुड, चाहिए. फॉर द प्रोग्रेस ऑफ माई कंट्री, अपने मुल्क की तरक्की के लिए. प्रोग्रेस, तरक्की.
اور جدھر جدھر کوسچن نمبر 3 میں جو ہے آئی آیا ہوا ہے وہاں ہم وہی بھی یوز کر سکتے ہیں. کوسچن نمبر 4 واٹ میکس us stay alert in the wake of foreign invasion. واٹ کیا میکس us ہمیں کرتا ہے ہمیں بناتا ہے alert چوکنا in the wake of foreign invasion. فوراً غیر ملکی انویژن حملہ بیرونی حملہ. غیر ملکی حملے کے نتیجے میں کون سی چیز ہمیں چوکنا الرٹ ہوشیار یا محتاط رکھتی ہے؟ تو بہت آسان آنسر ہے اس کا. باقی سارا آپ کوسچن میں سے آنسر لیں گے، شروع میں آپ لگا دیں گے دا اسپرٹ آف پیٹریوٹزم. باقی سارا کوسچن میں سے آنسر ہے میکس us stay alert in the wake of foreign invasion. The spirit of patriotism جذبہ حب الوطنی makes us stay alert ہمیں چوکنا اور ہوشیار رکھتا ہے in the wake of foreign invasion غیر ملکی حملے کے نتیجے میں. کوسچن نمبر 5 ہے جس کا کوسچن زیادہ بڑا ہے اور آنسر تھوڑا چھوٹا ہے. ہاؤ ول یو الیبوریٹ آپ کس طرح سے بیان کریں گے، کس طرح سے تشریح کریں گے، کس طرح سے وضاحت کریں گے الیبوریٹ. قائد اعظم محمد علی جناح کوٹ جناب حضرت قائد اعظم محمد علی جناح کے اس اقتباس کی ان کی خاص سینگز ہیں. کوٹ کسی کی خاص بات کو کوٹ کہتے ہیں. وی مسٹ ڈیولپ اب انورٹیڈ کوماس شروع ہو گئے ہیں، کوسچن پڑھ رہی ہوں اس وقت. وی مسٹ ڈیولپ اے سینس آف پیٹریوٹزم which galvanizes us all into one united and strong nation. سوال کا مطلب پہلے سمجھ لیں کہ آپ قائد اعظم محمد علی جناح رحمۃ اللہ کے قول، اب ان کی سینگ شروع ہے، ہمیں حب الوطنی کی سمجھ کو بڑھانا چاہیے، ہمیں حب الوطنی کا شعور پیدا کرنا چاہیے، ڈیولپ پیدا کرنا چاہیے، سینس شعور جو ہم سب کو ایک متحدہ اور طاقتور قوم بننے کے لیے ابھارتی ہے. اب اس کا آنسر ہے دا سیئنگ آف قائد اعظم means that value which bind us into one united nation is patriotism. اس کو دوبارہ دیکھتے ہیں. دا سیئنگ آف قائد اعظم means قائد اعظم کے قول سے مراد یہ ہے دا ویلیو وہ قدر و قیمت which جو کہ بائنڈز اس ہمیں باندھ دیتی ہے، ہمیں اکٹھا رکھتی ہے، ہمیں متحد رکھتی ہے، ہمیں یکجان رکھتی ہے انٹو ون یونائٹڈ نیشن جو ہمیں ایک قوم کی صورت میں اکٹھا باندھ کر رکھتی ہے اس پیٹریوٹزم محب الوطنی کہلاتی ہے. تو یہ تھے کلاس آپ کے یونٹ نمبر 2 پیٹریوٹزم کے جو ہیں کوسچن آنسرس. تھینک یو.